अॼु पाण इन ते ॻाल्हि ॿोल कंदासीं त सिंध जी तारीख़ कीअं लिखणु घुरिजे। असांजे मुल्क में तारीख़ खे सिर्फ़ु सियासी तब्दीलियुनि जो नालो ॾिनो वियो आहे। उनखे सिर्फ़ु बादशाहनि, अमीरनि ऐं मज़हबी रहनुमानि जे कारनामनि, संदनि जंगियुनि, किस्सनि ऐं कहाणियुनि ताईं महदूद रखियो वियो आहे, जॾहिं त तारीख़ जो इहो तसवुरु सही न आहे। तारीख़ हिकु साइंस आहे। तारीख़ कंहिं बि क़ौम जी सियासी, समाजी, इक़्तिसादी ऐं सक़ाफ़ती इतिहास जो नालो आहे। तारीख़ जे मादी नुक़्ते नज़र मूजिबि इंसान ज़ात जी समूरी तारीख़ तबक़ाती वेड़ जी तारीख़ रही आहे। इहा वेड़ फुरियल ऐं फुरींदड़, हाकिम ऐं महकूम जे विच में हलंदी रहंदी आहे। तारीख़ जे जदीद मादी कानून मूजिबि समाजनि में उथल पुथल या नज़रनि ऐं ख़्यालनि में उथल पुथल सॼी मादी पैदावार जे ताबियो आहे। मादी पैदावार जी तरक़ीअ सां ई नज़रिया, समाज ऐं उन्हनि जा तौर तरीक़ा ऐं कानून बदिलबा रहंदा आहिनि। इन करे तारीख़ असुल में समाजी टकराइण जो लाॻीतो अमल आहे। इन तरीक़े सां तारीख़ खे न सिर्फ़ु सही नमूने सम्झी सघिजे थो, पर उन जे रोशनीअ में अवामी हक़नि लाइ जिदोजहद बि करे सघिजे थी। इहो ई तारीख़ जो जदीद नज़रियो आहे, जंहिं तहत असांखे तारीख़ लिखणु, पढ़णु ऐं सम्झणु घुरिजे। सिंध जे तारीख़ ते अञा ताईं को बि कमु थी न सघियो आहे। सिंध में हिन वक़्त ताईं जेकी तारीख़ूं लिखी वयूं आहिनि, जहिड़ो चचनामो, तुफ़तुल कलाम, तारीख़ मसूमी, तारीख़ शाहजहानी वग़ैरह, इहे तारीख़ जे असुल तसवर जो पूराओ नथियूं कनि। इहे सिर्फ़ु तारीख़ लिखण लाइ मददी मवाद यानी सोर्स मटीरियल जो कमु ॾेई सघनि थियूं। ॿियो त इहे तारीख़ूं सिंध खां ॿाहिरि जे धारियनि तारीख़ नवेसनि जूं लिखियल आहिनि, जेकी सिंध जे समाज, सक़ाफ़त, माण्हुनि जे अहसासनि ऐं जज़्बनि खां अणॼाण हुया। ॿियो त इहे लेखक ॿाहिरियनि हमले आवरनि जा साथारी हुजण करे सही नमूने ईमानदारी ऐं सचाई सां हक़ीक़तूं पेश न करे सघिया, पर पंहिंजे सियासी मक़सदनि ऐं मुरादनि तहत हक़ीक़तुनि खे टोड़े मरोड़े पेश कयूं। इन करे संदनि लिखियल तारीख़ सिंध जे अवाम जे जज़्बनि ऐं उमंगनि जी तर्जमानी नथी करे सघे। हिननि सिंध जे अवाम ॾांहुं लापरवाही, दुश्मनी ऐं बेहसी वारो रवैयो इख़्तियार कयो। ॿियो त इन्हनि तारीख़दाननि जूं लिखियल तारीख़ूं रुॻो हुक्मराननि, मज़हबी आलमनि ऐं अमीर घराणनि जे कूड़ियुनि सचियुनि कारकर्दगियुनि ऐं कारनामनि जा दास्तान आहिनि। इन्हनि तारीख़ुनि में ॿोरियत अवाम यानी तारीख़ जे ख़ालिक़ क़ुवतुनि जो को बि ज़िक्र न आहे। इन्हनि तारीख़ुनि मां असांखे उन दौर जे समाज, सक़ाफ़त ऐं मुआशियात बाबति का बि ॼाण नथी मिली सघे। मौजूदा दौर में अञा सिंध जी तारीख़ लिखण जो कमु शुरू न थियो आहे, पर अञा हाणे मस सिंध जे तारीख़ जे टिड़ियल पखड़ियल ऐं तहनि हेठि आयल मवाद खे हिकु हंधि गॾु कयो वियो आहे। छो जो जीअं त सिंध ते मुख़्तलिफ़ दौरनि में धारियनि हमला करे हितां जे तारीख़ी तसलसल खे तबाह ऐं बर्बादु कयो आहे, इन करे इन्हनि हमलनि ऐं काहुन करे सिंध में इल्मी अदबी सरमायो तबाह थींदो रहियो आहे, जंहिं करे सिंध जी तारीख़ जूं केतिरियूं कड़ियूं गुम थियल नज़र अचनि थियूं, जंहिं करे सिंध जी तारीख़ जो तसलसल बरक़रार रही न सघियो आहे। वेझड़ाई में सिंध जी तारीख़ जे गुम थियल कड़ियुनि खे हासिलु करणु ऐं मुख़्तलिफ़ हंधनि ते टिड़ियल पखड़ियल मवाद गॾु करण जो कमु शुरू थियो आहे। असांजे मौजूदा दौर जे आलमनि ऐं मुहक़िक़नि जहिड़ो हुसामुद्दीन शाह राशिदी, डॉक्टर नबी बख्श बलोच, एम.एच. पंवर, डॉक्टर ग़ुलाम अली अलाना, सिराजुल हक़ मेमण ऐं ॿियनि वॾियुनि महिनतुनि ऐं मुश्क़तुनि सां तारीख़ जूं मुख़्तलिफ़ कड़ियूं ऐं सिलसिला हथ करे
उन्हनि खे असांजे आॾो आंदो आहे। हाणे इन मददी मवाद जे बुनियाद ते असांखे सिंध जी तारीख़ बिल्कुलु साइंसी नुक़्ते नज़र तहत तयारु करणी पवंदी। असांखे जदीद दौर जे साइंसी ईजादनि मां फ़ाइदो हासिलु करणु घुरिजे। क़दीम आसारनि ते साइंसी नमूने जेका तहक़ीक़ थी रही आहे ऐं जेकी नयूं नयूं हक़ीक़तूं ऐं इंकशाफ असांजे आॾो अची रहिया आहिनि, उन्हनि जे मदद सां असां सिंध जी तारीख़ जे न सिर्फ़ु विञायल कड़ियुनि ऐं सिलसिलनि खे हथु करे सघूं था, पर उन सां असांजे तारीख़ जा केतिरा ई मुंझल सुट पिणु सुलझी पवंदा। इन सां गॾु क़दीम आसारनि मां मिलियल मवाद जे आधार ते असांखे इन दौर जे माण्हुनि जी रहणी करणी, रीतुनि रस्मुनि, मज़हबी ऐं नज़रियाती वीचारनि, रुझाननि, संदन कबनकारनि बाबति मुकमिल ॼाण मिली सघे थी, जंहिं लाइ दरबारी लेखकनि जूं लिखियल तारीख़ूं बिल्कुलु ख़ामोश आहिनि। क़दीम आसारनि खां सवाइ असांखे पंहिंजे लोक अदब ऐं क़दीम शाइरी, नीम तारीख़ी किस्सनि ऐं कहाणियुनि मां पिणु तारीख़ खे सहेड़ण में मदद मिली सघे थी, छो जो असांजे अवाम जे तारीख़ी फ़तहुनि, संदन अज़ीम तख़लीक़ुनि, जिदोजहदुनि ऐं कारनामनि जिन खे दरबारी लेखकनि नज़रअंदाज़ कयो आहे, इहो सॼो मवाद असांजे भिटनि ऐं भाननि, चारणनि ऐं किसे खणंदड़नि जे नसुल खां नसुल ताईं असां ॾांहुं मुंतक़िल थींदो आयो आहे। इन खे सूधे समोहे उन रस्ते पर असां पंहिंजी तारीख़ मुकमिल ऐं मुस्तनद बणाए सघूं था। असांखे सिंध जी तारीख़ नए सिर जदीद मादी नुक़्ते नज़र तहत लिखणी पवंदी त जीअं इहा तारीख़ अवाम मंझि जिदोजहद करणु ऐं पंहिंजूं हालतूं सुधारण जो शऊर पैदा करे सघे। अवाम मंझि पंहिंजे हक़नि ऐं फ़र्ज़नि खां वाक़ुफ़ु थिए ऐं माज़ीअ मंझि साणुनि जेकी ज़ुल्म ऐं सुतम कया विया आहिनि, उन्हनि जे ख़ात्मे लाइ रिथाबंदी करण जो अहल साबित थिए। असांखे सिंध जी जदीद तारीख़ लिखण वक़्तु फ़र्ज़ी किस्सनि ऐं कहाणियुनि खे रद्द करे साइंसी सोच खे अपनाइणो पवंदो। तहक़ीक़ करण वक़्तु हर हिकु वाक़े जी साइंसी मादी बुनियादनि ते छंडछाण करणी पवंदी। हर हिकु दौर जे हालतुनि जो तजियो निहायत ईमानदारी सां करणो पवंदो। हर क़िस्म जे समाजी उथल पुथल जे सबबनि खे पेश करणो पवंदो। तारीख़ किसे या ॻाल्हि या अख़बार जी ख़बर बनाइण बदिरां उनखे साइंसी ऐं अकुली दलीलनि जे रोशनीअ में पेश करणो पवंदो। हर हिकु तारीख़ी वाक़े जे पस मंज़र में लिकल सियासी, मुआशी ऐं समाजी सबबनि जो मुतालो करणो पवंदो। असांखे सिंध जी तारीख़ लिखण वक़्तु हर क़िस्म जे मज़हबी कटरपणी, फ़िरक़े परस्ती ऐं क़ौमी तहसब खां पासो करणो पवंदो, जीअं असांजो अवाम तारीख़ मंझां सही रहनुमाई हासिलु करे सघे ऐं उन मां पिरायल नतीजनि जे रोशनीअ में जिदोजहद करे सघे। असांजे नौजवाननि खे शुरूअ खां वठी तारीख़ जे मज़मून तौरु जेको कुझु पढ़ाए पियो वञे, सो संदन माहौल ऐं मुआशिरे जी नुमाइंदगी नथो करे। सॼो मवाद हिन लाइ ओपिरो ऐं अजनबी आहे। हू इन निसाबी तारीख़ में कंहिं बि तरह पंहिंजाइप महसूसु नथा कनि, जंहिं करे हू उन ई तारीख़ खे ज़हनी तौरु क़बूल करण लाइ तयारु न आहिनि। नौजवाननि मंझि तारीख़ ते कमु करण जो शौक़ु पैदा करण लाइ खेनि अहिड़ो माहौल बि असरु करे ॾिनो वञे। हर हंधि लाइब्रेरियूं ऐं तहक़ीक़ी मर्कज़ खोलिया वञनि। प्राइमरी खां पोस्ट ग्रेजुएट ऐं डॉक्टरेट ताईं सिंध जे तारीख़ हिकु जुदा मज़मून तौरु पढ़ाई वञे। सरकारी सतह ते कमु कंदड़ अदबी ऐं सक़ाफ़ती इदारनि ऐं यूनिवर्सिटियुनि में तारीख़ ते कुल वक़्ती कमु कंदड़ कारकुन मुक़ररु कया वञनि, जेकी नौजवान पंहिंजे मुंहुं तारीख़ ते कमु कराइनि। उन्हनि जी हिमत अफ़ज़ाई करण लाइ खेनि सहूलियतूं फ़राहम कयूं वञनि। संदन तहक़ीक़ी मवाद शाया कराइण जो बंदोबस्तु कयो वञे। आला क़िस्म जे तहक़ीक़ी मक़ालनि ते डिग्रियूं ॾिनियूं वञनि, त पोइ मुंहिंजे ख़्याल में नौजवाननि मंझि पंहिंजी तारीख़ ते कमु करण जो जज़्बो पैदा थींदो।